M9 मोटरवे ते रोड हादसे में फ़ौत थियल 12 ॼणनि जा मर्द कोटड़ी में मिटीअ मां हवाले कया विया आहिनि। फ़ौत थियल 4 औरतुनि, 2 मर्दनि ऐं 6 ॿारनि जी जनाज़े नमाज़ अदा कई वई। जनाज़े नमाज़ में सियासी समाजी अॻवाननि शिरकत कई। फ़ौत थियल 12 ॼणनि जी तदफ़ीन कोटड़ी साइट क़ब्रिस्तान में कई वई। आगाह कर रहे आहियूं अफ़सोसनाक ख़बर जे हवाले सां त M9 मोटरवे ते रोड हादसे में फ़ौत थियल 12 ॼणनि जा मर्द कोटड़ी में मिटी मां हवाले कया विया आहिनि। फ़ौत थियल 4 औरतुनि, 2 मर्दनि ऐं 6 ॿारनि जी जनाज़े नमाज़ अदा कई वई। जनाज़े नमाज़ में सियासी समाजी अॻवाननि शिरकत कई। वधीक तफ़सील मालूम कंदासीं। टेलीफोन ते मौजूदु आहे कोटड़ी खां सिंध TV न्यूज़ रिपोर्टर इस्माइल बारिजो। जी इस्माइल, M9 मोटरवे ते रोड हादसे में फ़ौत थियल 12 ॼणनि जा जनाज़े नमाज़ अदा कई वई आहे। इन बाबति आगाह कजो, मिटी मां हवाले कया विया आहिनि। अफ़सोसनाक वाक़ियो जेको कराची जे M9 मोटरवे ते पेश आयल अलमनाक हादसे में जान विञाईंदड़ 12 ॼणनि जा मर्द संदसि घर पहुता। उन खां पोइ अॼु उन्हनि जी जनाज़े नमाज़ अदा कई वई, जंहिंमें शहरियुनि, सिविल सोसाइटी, सियासी समाजी जुड़ियल ऐं जेके संदसि बिरादरी जा माण्हू मसूद कबीले जा उन्हनि वॾे अंग में शिरकत कई। ऐं उते जॾहिं घर मां लाश 12 ॼणनि जा निकाह त प्रोग्राम घर में मसल हो। उन्हनि में जेको 4 औरतूं, 2 मर्द ऐं 6 ॿार शामिल आहिनि। ऐं तव्हांखे ॿुधाईंदो वञा त उन्हनि खे जेको संदसि जेको क़ब्रिस्तान साइट कोठड़ीअ में उन्हनि में जेको मिटीअ मां हवाले कयो वियो। जॾहिं 12 क़बरियूं लाइन में ठाही हुयूं त जेका इन जनाज़े नमाज़ में शिरकत कंदड़ हुआ, जॾहिं लैद में उहे लाश लाथा ते विया त हर अख जेका था उहा आली ऐं उन्हनि चयो त हीउ जेको वाक़ियो आहे इंतिहाई अफ़सोसनाक आहे जो हिकु ई घर जा जेके थे 12 माण्हू फ़ौत थियण इहो वॾो हादसो आहे। उन ते जेको हर माण्हू जेको सो ॾुखियारो ऐं ग़मगीन हो। जी ठीकु आहे इस्माइल, तफ़सील लाइ वॾी महिरबानी।